ॐ श्री ब्रह्मपुत्राय नमः ॐ श्रीकन्निशुद्धाय नमः ॐ श्री नमः ष्टाय नमः ॐ श्रीवृक्षशूल अरुदाय नमः ॐ श्रीमृत्युञ्जयाय नमः ॐ श्री वृक्षशूल अरुदाय पवित्र देवाय नमः ॐ श्री अग्नेश्वराय नमः ॐ श्री पवित्र देवाय नमः ॐ श्री अग्नेश्वराय नमः ॐ श्री ब्रह्मपुत्राय नमः सर्वलोक अधिपाय नमः ॐ श्री महादेवाय नमः ॐ श्री सर्वलोक अधिपाय नमः ॐ श्री अभिषिक्तदेवा शित्तदेवाय नमः ॐ श्रीनीतिदेवाय नमः ॐ श्रीब्रह्मपुत्राय नमः